अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो गुलशन टगड़ आहे। अॼु मुंहिंजो मौज़ू आहे बैत, मरसियो ऐं मदाह। पहिरियां ॾिसूं था बैत छा आहे। बैत जी माना आहे घर। इस्तिलाही माना मूजिबि ॿिनि या वधीक सिटनि जी सिंधी शेरी सिंफ़ आहे। बैत सिंधी शाइरी जी अहम, बुनियादी ऐं क़दीम सिंफ़ आहे जेका दोहे ऐं सोरठे जे संगम मां सजियल मालूम थिए थी। सूमर जे दौर खां अॻु गाह जे ज़रिए सिंधी बैत उसरियो ऐं उभरियो ऐं गाह खां अलॻि थी जुदा सूरत वठी बीठो। सिंधी बैत पहिरियां वाक़ियाती नोयत जा मिलनि था, जिन में के वाक़िया बयानु थियल आहिनि या वाक़िअनि सां वाबस्ता आहिनि। फ़नी सिटा जे लिहाज़ खां सिंधी बैत शुरू में ॿिनि सिटनि जो मिले थो, पर जल्दी पोइ टिनि सिटनि जो मिलणु लॻो। बैत जे ज़रिए शाइर पंहिंजे जज़्बनि, एहसासनि, उमंगनि, ख़ुशियुनि ऐं अरमाननि जो इज़हार कंदो आहे। मरसियो अरबी ज़बान जे लफ़्ज़ रिसामा वरितल आहे, जंहिंजी लुग़वी माना आहे कंहिंजी वफ़ात ते रोई संदसि ख़ूबियूं बयानु करणु। अंग्रेज़ी में मरसे खे एलेजी चयो वेंदो आहे। हीअ अरूज़ी शाइरी जो हिकु क़िस्म आहे जेको अरबनि जी ईजाद आहे। मरसिए में शहीद या कंहिं माइट या दोस्त जी वफ़ात जो वाक़ियो पुरदर्द तरीक़े सां बयानु कयो वेंदो आहे। पर अॼुकल्ह मरसियो उन शेर खे चयो वञे थो जंहिंमें हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं अहल बैत ते थियल मसाइब जो ऐं संदुनि साथियुनि जो ज़िक्र हुजे। सभ खां पहिरीं शाह लतीफ़ जे बैतनि यानी सुरकेदारो में मरसीअ जो मौज़ू मिले थो। शाह लतीफ़ खां पोइ एहसान फ़क़ीर, अब्दुल्ला निरेवारो, मखदूम अब्दुल रऊफ़ भट्टी, सचल सरमस, सैयद साबित अली शाह, आख़ून मोहम्मद कासिम, कादर बख्श बेदल, मिर्ज़ा कलीज बेग ऐं ॿियनि शाइरनि वटि मरसिए जो मौज़ू मिले थो, जॾहिं त सैयद साबित अली शाह खे जदीद मरसिए निगारी जो बानी चयो वञे थो। मदाह अरबी लफ़्ज़ मदह मां वरितल आहे, जंहिंजी लुग़वी माना आहे साराह या वाखाण। इस्तिलाही माना में मदाह उन नज़म खे चइबो आहे जंहिंमें कंहिं बुज़ुर्ग हस्ती जी वाखाण या साराह थियल हुजे। जीअं नात में नबी सगोरे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वाखाण कई वेंदी आहे ऐं मनक़बा में अहल बैत जी, तीअं ई मदह में बुज़ुर्ग हस्तियुनि जी वाखाण कई वेंदी आहे। सूर्यनि ऐं सखियुनि जी सूरियाई ऐं सखावत जी साराह वारा बैत मदिया बैत चया वेंदा आहिनि। सिंधी ज़बान में मदह जो पहिरियों शाइर जुमन चारण आला पाए जो शाइर थी गुज़रियो आहे। उनखां पोइ मियां सरफराज़ कलोड़ो शाइर आहे जंहिं इल्मु अरूज़ ते मदाहूं लिखियूं।